एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे इस ब'रे श्री अमरनाथ जी दी यात्रा दी अवधि 2 म्हीने रक्खना सरकार दे आत्मविश्वास ते लोकें दे उत्साह गी दर्शांदा ऐ। लेफ्टिनेंट जनरल अमरदीप सिंह औजला होरें आखेआ ऐ जे कश्मीर च जी20 दी बैठक दी कामयाबी दे बाद फौज नै हून औंदी अमरनाथें दी यात्रा गी पूरी चाल्ली सुरक्षित ते व्यवस्था आह्ले ढंगै सिर करोआने लेई कमर कस्सी लैती दी ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर वन्य जीव बोर्ड दी चौथी बैठक दी अध्यक्षता कीती। जंगलें ते जांगली जीए जैंतुएं सनें सब्भनें कुदरती वसीलें दे संरक्षण गितै निग्गर जतनें पर जोर दित्ता। ते जम्मू दे डिवीजनल कमिशनर होरें मैह्कमा उद्योग दे जिमीएं सरबंधी मुद्दें दी समीक्षा कीती। सब्भनें डिप्टी कमिशनरें गी दिक्कतें अड़चनें दा पैह्ल दी बिनाह उप्पर नबेड़ा करने पर जोर दित्ता। खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। केंद्री राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे इस ब'रे 2 म्हीने तगर चलने आह्ली श्री अमरनाथ जी दी यात्रा सरकार दे विश्वास ते लोकें दे उत्साह गी दर्शांदी ऐ। एह् गल्ल मंत्री होरें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई आह्ली केंद्र सरकार दे 9 ब'रे पूरे होने दे मौके पर इक किट्ठे गी नमीं दिल्ली च संबोधित करदे होई आखी। उनें आखेआ जे इक टकोह्दा बदलाव ऐ, पैह्ले यात्रा सुरक्षा कारणें करी 15 ते जां फ्ही 20 दिनें दी हुंदी ही। उनें गलाया जे प्रधानमंत्री होरें आतंकवाद गी दना बी नेईं बर्दाश्त करने आह्ली जेह्ड़ी नीति अपनाई दी ऐ, एह् ओह्दा गै नतीजा ऐ। उनें जम्मू कश्मीर ते पूर्वोत्तर च आतंकवाद ते अत्तवाद कन्नै सख्ती कन्नै निब्बड़ने आह्ले तरीकें लेई मौजूदा सरकार दी सराहना कीती। भारतीय सेना नै जी20 सम्मेलन दी सिलसिलेवार कार्य समूह दी बैठक दा कश्मीर च सफलतापूर्वक आयोजन यकीनी कीता ऐ ते हून सेना पवित्र अमरनाथ जी दी यात्रा लेई बी त्यार ऐ। चिनार कोर प्रमुख लेफ्टिनेंट जनरल अमरदीप सिंह औजला होरें यकीन दोआया जे घाटी च स्थिति नियंत्रण च ऐ ते इस बारै घुसपैठ नेईं होई ऐ। जी20 सरबंधी इक बैठक दा सफलतापूर्वक आयोजन कीता गेआ ऐ। उनें गलाया जे घुसपैठ गी रोकने लेई सरबंधी तंत्र मुस्तैदी कन्नै कम्म करा करदा ऐ। खित्ते च कट्टरवाद बारै गल्ल करदे होई उनें आखेआ जे एह्दे लेई जतन बधे न, पर एह्दा असर बड़ा घट्ट होआ ऐ। युवाएं ते आम लोकें गी हून पता लग्गी चुके दा ऐ जे केह् स्हेई ऐ ते केह् गलत। उनें परतियै दोहराया ते यकीन दोआया जे भारतीय सेना बन्ने पार आह्ली कुसै बी चुनौती कन्नै निब्बड़ने लेई त्यार ऐ। उनें नशीले पदार्थें सरबंधी नार्को टेररिज्म पर चिंता जाहिर कीती। दक्खनी कश्मीर दे अनंतनाग जिले दी पहलगाम आह्ली थाह्र अमरनाथ जी दी यात्रा दे रस्ते गी साफ करने दा कम्म तेजिया कन्नै चला करदा ऐ। एह् गल्ल सीमा सड़क संगठन दे अधिकारी नै आखी। बीआरओ आसेआ दस्सेआ गेआ ऐ जे इस कम्मै गी मार्च दे अद्धै च शुरू कीता गेआ हा ते 15 जून तगर पूरा करी लैता जाग। चंदनवाड़ी च बीआरओ दे प्रभारी आदित्य होरें दस्सेआ जे रस्ते गी साफ करने दा कम्म मार्च 2023 च शुरू कीता गेआ हा। 32 किलोमीटर यात्रा आह्ले रस्ते गी साफ करने लेई 800 मजदूर ते 140 घोड़े कम्मै पर लग्गे दे न। इस कम्मै गी खत्म करने लेई प्रशासन नै खीरी तरीक 15 जून तय कीती ऐ। इस म्हीने दे शुरू च सीमा सड़क संगठन दे डीजी लेफ्टिनेंट जनरल राजीव चौधरी होरें आखेआ हा जे अमरनाथ यात्रा आह्ले रस्ते गी साफ करने दा कम्म तेजिया कन्नै चला करदा ऐ। मेद कीती जा करदी ऐ जे इस ब'रे घट्टोघट्ट 5 लक्ख श्रद्धालु अमरनाथ जी दी यात्रा पर औङन। कश्मीर दे डिवीजनल कमिशनर विजय कुमार बिदूरी होरें कल अफसरें दी इक बैठक लाइयै इस ब'रे आह्ली श्री अमरनाथ जी दी यात्रा लेई सेवा उपलब्ध करोआने आह्लें दा पंजीकरण करने आह्ले कम्मै दा जायजा लेआ। इस दौरान उनें यात्रा आह्ले रस्ते च मोबाइल संपर्क, आधार शिविर आह्ले इलाके दी निशानदेही ते पवित्र गुफा थाह्र सरबंधी कम्मै दा जायजा लैता। बक्ख-बक्ख चाल्ली दी सेवा उपलब्ध करोआने आह्लें दे पंजीकरण सरबंधी प्रगति दा जायजा लैंदे होई डिवकाम होरें श्रम दे डिप्टी कमिशनर होरें गी हिदायत कीती जे ओह् कम्मै दी रफ्तार गी तेज करन तां जे आरएफआईडी कार्ड जारी कीते जाई सकन। उनें इस कम्मै गी 15 जून थमां पैह्ले-पैह्ले पूरा करने लेई आखेआ। इस्सै चाल्ली पशु पालन मैह्कमे गी हिदायतां दित्तियां गेइयां न जे ओह् बी सरबंधी कम्मै गी तौले थमां तौले पूरा करन। उनें अफसरें गी हिदायत कीती जे ओह् ताजा तरीन आंकड़ें गी सब्भनें सरबंधी धड़ें कन्नै सांझा करन तां जे सारें गी पूरी स्हेई ते जानकारी रवै। इस्सै दौरान डिवकाम होरें डिप्टी कमिशनरें गी हिदायतां जारी कीतियां जे ओह् पहलगाम ते बालटाल आह्ले रस्ते गी साफ करोआन ते एह्दे कन्नोकन्नी इंटरनेट सेवा गी बी यकीनी बनान। डिवकाम होरें बाद्धू कैमरा लाने, तारां लाने, इलाके दी निशानदेही जनेह् कम्में गी फौरी पूरा करने लेई आखेआ ऐ। औंदी श्री अमरनाथ जी दी यात्रा दी त्यारियें सरबंधी उधमपुर दे जिला विकास आयुक्त सचिन कुमार होरें सब्भनें सरबंधी मैह्कमें कन्नै डीसी दफ्तर च इक बैठक लाई। इस दौरान लंगर, मैडिकल सुविधा, पीने आह्ले पानी दी सुविधा, बिजली, आरजी शौचालय, साफ सफाई, ट्रैफिक प्रबंधन, नियंत्रण कक्ष ते होर सरबंधी कम्में बगैरा दी दिक्ख-सुन कीती गेई। इस मौके पर साढ़े जिला संवाददाता कन्नै गल्ल करदे होई डिप्टी कमिशनर होरें आखेआ। अमरनाथ यात्रा को अच्छे से करने के लिए और जब उधमपुर डिस्ट्रिक्ट से क्रॉस हो तो उसके लिए डेली क्या हमारा एसओपी रहेगा, क्या-क्या तैयारियां रहेंगी, नोडल ऑफिसर्स अपॉइंट किए गए, उनकी रिस्पॉन्सिबिलिटीज क्या रहेंगी, अच्छे से सुचारू रूप से यात्रा चले, उसके मद्देनजर देखते हुए ये मीटिंग ली गई है। सबकी जो जिम्मेदारियां हैं वो निर्धारित और तय कर दी गई हैं। कोई भी सिचुएशन आती है तो हमें कैसे डील करना है वो भी बता दिया गया है। हाईवे जो है काफी सुधार हुआ है जैमिंग का, हम और एसपी साहब उसको क्लोजली मॉनिटर कर रहे हैं और हाईवे के जो रिप्रेजेंटेटिव्स थे, एजेंसी जो थी वो भी मीटिंग मीटिंग में मौजूद थे, उनको हिदायत दी गई है कि कोई भी जैमिंग वगैरह यात्रा के टाइम पर ना हो। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें औंदी 22 तरीक गी अमरीकी कांग्रेस दी सांझी बैठक गी संबोधित करने गितै साद्दा दित्ते जाने पर अमरीकी प्रतिनिधि सभा दे स्पीकर केविन मैककार्थी, सीनेट दे रिपब्लिकन नेता मिच मैककॉनेल, सीनेट दे बहुसंख्यक आले धड़े दे लीडर चक शूमर ते अल्पसंख्यक आले धड़े दे नेता हकीम जेफरीज हुंदा आभार प्रगट कीता ऐ। इक ट्वीट च मोदी होरें आखेआ जे ओह् अमरीकी कांग्रेस दी सांझी बैठक गी संबोधित करने दा इक बारी परतियै साद्दा स्वीकार करदे होई मता सम्मानित मसूस करा करदे न। उनें आखेआ जे भारत गी अमरीका कन्नै ओह्दा व्यापक कुल संसारी रणनीतिक सांझी भ्याली पर मान ऐ, जेह्ड़ा सांझे लोकतांत्रिक मुल्लें कदरें, जनता बश्कार निग्गर सरबंध ते पूरी दुनिया दी रमानदारी ते समृद्धि लेई मजबूत वचनबद्धता पर आधारित ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दियें खबरें कन्नै जगमोहन शर्मा। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर वन्य जीव बोर्ड दी चौथी बैठक दी अध्यक्षता कीती। इस मौके उनें बोर्ड दे अफसरें ते सरबंधित होरनें लोकें गी शालाबुग ते हैगाम गी रामसर थाह्रें दे तौरा पर घोषित कीते जाने पर मबारकबाद दित्ती ऐ। उनें आखेआ जे एह्दे कन्नै मुल्खा दे सब्भनें शा बड्डे वैटलैंड आह्ले इलाके दी श्रेणी च जम्मू कश्मीर चौथे नंबरै पर आई गेआ ऐ। उनें इनें थाह्रें जांगली जीएं जैंतुएं दी रक्षा ते कुदरती संसाधनें दे सलीके सिर रक्ख-रखाव ते संरक्षण दी जरूरता पर जोर दित्ता ते कन्नै इनें इलाकें च ट्रैकिंग रस्तें दा पूरा ते स्हेई-स्हेई इस्तेमाल करने लेई बी आखेआ। उनें जानवरें दा शिकार करने आह्ले शिकारियें दे गिरोहें खलाफ सख्त रौं अपनाने पर बी जोर दित्ता तां जे इत्थें जांगली जीवन पूरी चाल्ली सुरक्षित बने दा रेही सकै। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें कल जम्मू ब्हाई अड्डे दे प्रस्थान क्षेत्र, जिसी डिपार्चर एरिया बी आखेआ जंदा ऐ, उत्थें प्रसाद ते स्मारक काउंटर दा उद्घाटन कीता। इस सुविधा कन्नै श्री माता वैष्णो देवी जी दे श्रद्धालुएं दी इक चिरकी मंग पूरी होई गेई ऐ, जेह्ड़े हून ब्हाई अड्डे परा गै माता रानी दा पैक कीते दा प्रसाद ते कन्नै कोई सौगात नशानी दे तौरा पर अपने कन्नै लेई जाई सकदे न। एलजी होरें आखेआ जे एह् पैह्ल बी मुल्ख भरै ते दुनिया दे बक्ख-बक्ख कोनें थमां औने आह्ले श्रद्धालुएं दी सुविधा ते स्हूलत लेई कीते जा'रदे कम्में ते पैह्लकदमिएं दे हिस्से दे तौरा पर कीती गेई ऐ। उनें श्री माता वैष्णो देवी श्राइन बोर्ड आसेआ श्रद्धालुएं दी सुविधा लेई कीते जा'रदे बक्ख-बक्ख कम्में दा बी जिक्र कीता। उनें इस मौके ब्हाई अड्डे पर केईं यात्रिएं गी प्रसाद बी बंडेआ। जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार होरें कल जिले च औद्योगिक इकाइयें दा जायजा लैता। उनें उद्योग ते बपार मैह्कमे दे जिमीएं सरबंधी मामलें दा चेचे तौरा पर जायजा लैता। उनें कठुआ, सांबा ते जम्मू जिलें च औद्योगिक इलाकें लेई जिमीं हासल करने आह्ले कम्में दा बी व्यापक मुआयना कीता। नमें ते मजूदा औद्योगिक इलाकें दे विकास सरबंधी बक्ख-बक्ख पैह्लुएं पर चर्चा बी इस बैठका च कीती गेई। बैठका च जिले च उद्योगें सरबंधी मैह्कमे कन्नै जुड़े दे मामलें दे हल आह्ले कम्में दी प्रगति दा बी जायजा लैता गेआ। मुतलका डिप्टी कमिशनरें उनेंगी हर इक मामले दी मजूदा स्थिति बारै अवगत करोआया। डिवीजनल कमिशनर होरें सब्भनें डिप्टी कमिशनरें गी हिदायत कीती जे ओह् बकाया रौंह्दे मामलें ते कम्में च आवा'रदियें दिक्कतें रुकावटें गी दूर करने पर पैह्ल देन। गो वाइल्ड एडवेंचर्स आसेआ कल पुंछ विकास प्राधिकरण ते जिला प्रशासन दे सैह्योग कन्नै राफ्टिंग दे इक अभ्यास दा सरिस्ता कीता गेआ, जेह्दा उद्घाटन जिला विकास कमिशनर यासीन मोहम्मद चौधरी होरें कीता। शिरोमणि देरा संतपुरा नंगाली साहब देवस्थान कश सुरन नदी पर शुरू होइयै राफ्टिंग दा एह् दल बैंच आह्ले रस्तेआ होंदे होई शेरे कश्मीर पुल तगर गेआ। जिला विकास कमिशनर होरें इस राफ्टिंग अभ्यास च हिस्सा लैने आह्लें कन्नै गल्लबात बी कीती। व्हाइट वाटर राफ्टिंग फेडरेशन जम्मू कश्मीर आसेआ इस आयोजन लेई माहिराना ते तकनीकी सैह्योग उपलब्ध करोआया गेआ। डीसी होरें इस पैह्ल लेई गो वाइल्ड एडवेंचर्स, पुंछ विकास प्राधिकरण ते व्हाइट वाटर राफ्टिंग फेडरेशन दा आभार प्रकट कीता। इस आयोजन दा मकसद इलाके च सैलसफा ते साहसिक खेड्ड गतिविधियें गी बढ़ावा देना ऐ। आकाशवाणी दे क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू लेई कम्म करने आस्तै जम्मू ते रामबन जिलें लेई पीटीसी, मतलब अंशकालिक संवाददाताएं दे पैनल लेई दरखास्तां मंगियां गेइयां न। मेदवार दी उम्र 24 कोला लेइयै 45 ब'रे तगर होनी लोड़चदी ते ओह् जम्मू ते रामबन दा बसनीक होना लोड़चदा। तालीमी काबलियत पत्रकारिता यानी जर्नलिज्म च डिप्लोमा जां डिग्री जां फ्ही ग्रेजुएशन दे कन्नै मीडिया च बतौर पत्रकार कम्म करने दा घट्टोघट्ट 2 ब'रें दा तजुर्बा रक्खेआ गेआ ऐ। एह्दे अलावा मेदवार गी कंप्यूटर, वर्ड प्रोसेसिंग, समाचार किट्ठे जां त्यार करने च बरतोने आह्ले उपकरणें गी इस्तेमाल करने दे कन्नोकन्नी इलैक्ट्रानिक मीडिया च कम्म करने दा लोड़चदा तजुर्बा बी लाजमी ऐ। मेदवार जिला मुख्यालय जां म्युनिसिपल हद्द दे 10 किलोमीटर दे दायरे अंदर-अंदर रौह्ना होना लोड़चदा। एह्दे लेई दरखास्तां तालीमी काबलियत ते एक्सपीरियंस सर्टिफिकेट दे सब्भनें दस्तावेजें समेत 30 जून 2023 तगर इस पते पर दस्ती जमा करोआइयां जाई सकदियां न। पता ऐ, Head of News, Regional News Unit, Akashvani केंद्र जम्मू, पंजतीर्थी, पिन कोड 180001। अखीर च खास खास खबरां इक बारी परतियै। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे इस ब'रे श्री अमरनाथ जी दी यात्रा दी अवधि 2 म्हीने रक्खना सरकार दे विश्वास ते लोकें दे उत्साह गी दर्शांदी ऐ। लेफ्टिनेंट जनरल अमरदीप सिंह औजला होरें आखेआ ऐ जे कश्मीर च आयोजित जी20 दी इक बैठक दी कामयाबी दे बाद फौज हून औंदी अमरनाथ जी दी यात्रा गी पूरी चाल्ली सुरक्षित ते व्यवस्था आह्ले ढंगै सिर करोआने लेई कमर कस्सी लैती दी ऐ। ते उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर वन्य जीव बोर्ड दी चौथी बैठक दी अध्यक्षता कीती। जंगलें ते जंगलाती जीव जंतुएं सनें सब्भनें कुदरती वसीलें दे संरक्षण गितै निग्गर जतन करने पर जोर दित्ता। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।